वेंकटेशाय नमः। ओम वेंकटेशाय नमः। ओम श्री वेंकटेशाय नमः। ओम विरूपाक्षाय नमः। ओम विश्वेशाय नमः। ओम विश्वभावनाय नमः। ओम विश्वसटाय नमः। ओम विश्वसम्मत्रे नमः। ओम विश्वप्राणाय नमः। ओम विराट्वपुषाय नमः। ओम शेषाद्रिनिलयाय नमः। ओम अशेषभक्त दुःखप्रणाशनाय नमः। ओम शेषस्तुत्याय नमः। ओम शेषसायनाय नमः। ओम विशेषज्ञाय नमः। ओम विभवे नमः। ओम स्वभुवे नमः। ओम इष्टवे नमः। ओम जिष्टवे नमः। ओम वर्धिष्टवे नमः। ओम उत्सहिष्टवे नमः। ओम सहिष्णुकाय नमः। ओम राजिष्टवे नमः। ओम ग्रसिष्टवे नमः। ओम वर्तिष्टवे नमः। ओम वरिष्ठुकाय नमः। ओम कालरन्त्राय नमः। ओम कालगोत्रे नमः। ओम कालाय नमः। ओम कालान्तकाय नमः। ओम अखिलाय नमः। ओम कालगम्याय नमः। ओम कालकण्ठवन्त्याय नमः। ओम कालकलेश्वराय नमः। ओम शम्भवे नमः। ओम स्वयंभुवे नमः। ओम अम्बोजनाभरे नमः। ओम स्तम्भितवारितरे नमः। ओम अम्बोधिनन्दिनीधरे नमः। ओम शोणाम्बरपरपरवाय नमः। ओम कम्बुग्रीवाय नमः। ओम शम्बरारिरूपाय नमः। ओम शम्बरजेष्ठाय नमः। ओम गुणप्रियाय नमः। ओम दुर्गुणध्वंसकृताय नमः। ओम सर्वसुगुणाय नमः। ओम गुणाभासकाय नमः। ओम परेशाय नमः। ओम परमात्मने नमः। ओम परस्मै ज्योतिते नमः। ओम पराजयगतते नमः। ओम परस्मै पदाय नमः। ओम यद्वाससे नमः। ओम पारम्पर्यशुभप्रदाय नमः। ओम ब्रह्मांड गर्भाय नमः। ओम ब्रह्मण्याय नमः। ओम ब्रह्मसिदे नमः। ओम ब्रह्मबोधिताय नमः। ओम ब्रह्मस्तुत्याय नमः। ओम ब्रह्मवादिने नमः। ओम ब्रह्मचर्य परायणाय नमः। ओम सत्यव्रतार्थ संतुष्टाय नमः। ओम सत्यरूपिणे नमः। ओम झषांगवदाय नमः। ओम सोमकप्राणकारिणे नमः। ओम अनिताम्नाराय नमः। ओम अब्धि संचराय नमः। ओम देवासुरवरस्तुत्याय नमः। ओम पतन्वंतर धारकाय नमः। ओम धन्वंतरे नमः। ओम कच्छपांगाय नमः। ओम पयोनिधि विमंतकाय नमः। ओम अमरामृतसन्धात्रे नमः। ओम धृतसम्मोहने वपुषे नमः। ओम रमोहकमाराविरे नमः। ओम रक्षसन्दोहभञ्जनाय नमः। ओम हिरण्याक्षविदारिणे नमः। ओम यज्ञाय नमः। ओम यज्ञविभावनाय नमः। ओम यज्ञयोर्विसमुद्धत्रे नमः। ओम लीलाकरुणाय नमः। ओम प्रतापवते नमः। ओम दण्डकासुर विध्वंसनाय नमः। ओम वक्रदंष्टाय नमः। ओम क्षमाधराय नमः। ओम गन्धर्वसापकरणाय नमः। ओम पुण्यगन्धाय नमः। ओम विचक्षणाय नमः। ओम कराळभक्तराय नमः। ओम सोमार्कनेत्राय नमः। ओम षड्गुणवैभवाय नमः। ओम श्वेतकोटिने नमः। ओम घूर्णितभ्रुवे नमः। ओम घुर्घुरध्वनिविभ्रमाय नमः। ओम द्रागीयसे नमः। ओम नीलकेशने नमः। ओम जाग्रदम्बुजलोचनाय नमः। ओम घृणावते नमः। ओम घृणिसम्मोहाय नमः। ओम महाकालाग्निदिताय नमः। ओम ज्वालाकराळवदनाय नमः। ओम महोल्काकुलवीक्षणाय नमः। ओम शताभिर्भिन्नमे गौकाय नमः। ओम दंष्ट्रार्व्याक्तदिक्तनाय नमः। ओम उच्वासाकृष्टभूतसाय नमः। ओम निष्पासत्यक्तविश्वसनाय नमः। ओम अन्तर्ब्रह्मजगद्गर्भाय नमः। ओम अनन्ताय नमः। ओम ब्रह्मकपालकृताय नमः। ओम उग्राय नमः। ओम वीराय नमः। ओम महाविष्णवे नमः। ओम ज्वलनाय नमः। ओम सर्वतोमुखाय नमः। ओम नृसिंहाय नमः। ओम भीषणाय नमः। ओम भद्राय नमः। ओम मृत्यवे नमः। ओम सनातनाय नमः। ओम सभास्तम्भोद्भवाय नमः। ओम भीमाय नमः। ओम शिरोमालिने नमः। ओम महेश्वराय नमः। ओम द्वादशादित्यचूडालाय नमः। ओम कल्पधूमसदाच्यवदे नमः। ओम हिरण्यकोरस्थलभिन्नकार नमः। ओम सिंहमुखाय नमः। ओम अनगाय नमः। ओम प्रह्लादवरदाय नमः। ओम धीमताय नमः। ओम भक्तसङ्घप्रतिष्ठिताय नमः। ओम ब्रह्मरुद्रादिसंसेव्याय नमः। ओम सिद्धसाध्यप्रभुचिताय नमः। ओम लक्ष्मीनृसिंहाय नमः। ओम देवेशाय नमः। ओम ज्वालाजिह्वान्द्रमालिकाय नमः। खड्गिने नमः। ओम खेटिने नमः। ओम महेश्वासनाय नमः। ओम कपालिनाय नमः। ओम मुसलिनाय नमः। ओम हरिनाय नमः।
ஓம் பாசினே நம ஓம் சூரியனே நமः ஓம் மகாபாகவே நம ஓம் ஜரக்னாத நமः ஓரோகலுண்டகார நமः மௌஞ்சீட நம ஓம் சாத்திரகார நம ஓம் தண்டனே நமः ஓம் கிருஷ்ணாதினதராத நமः ஓம் மதவே நம ஓம் அதீதவேதாத நமः ஓம் வேதாந்தோத்தாரகார நமः ஓம் ரமணைஷ்டிகார நம ஓம் அகீதசைதப்ரீதாத நமः ஓம் ஆதிதேதாத நம ஓம் அனகாத நமः ஓம் அரஜே நம ஓம் சம்வித்ரியாத நமः ஓம் சாமவேத்யாத நம ஓம் பலிபேஸ்ப பிரதிஷ்டிதாத நமः ஓம் பரீட்சாடிதபாதாப்ஜாத நமः ஓம் வித்யாபலி விமானதாத நம ஓம் திரிபாத பூமிஸ்பீகர்த்ர நமः ஓம் விஸ்வரூப பிரதர்சகார நமः ஓம் திருதத்ரிவிக்ரமாத நம ஓம் ஸ்வாங்கிரி நக பின்னாண்ட கற்பலாத நமः ஓம் பஜ்ஜாதவாகினிதாத பவித்ரித ஜகத்ரதாத நமः ஓம் இதி சம்மானதாத நம ஓம் புண்ணியாத நமः ஓம் தைத்ய நமः ஓம் சுரராஜ்யப்ரதாத நமः சுக்ரபதகிருத நமः ஓம் சுகதீஸ்வராத நமः ஓம் ஜாமரஜாத நமः ஓம் குட்டாரிண நமः ஓம் கார்த்தவீர்கவிதாரணாத நமः ஓம் ரேணுகாதாசிரோகாரிண நமः ஓம் துஷ்டக்ஷத்ரியமர்தனாத நமः ஓம் வர்ச்சஸ்வினே நமः ஓம் தானசீலாத நமः ஓம் தருஷ்பத நமः ஓம் பிரமவித்தவாத நமः ஓம் அத்யுதக்ராத நமः ஓம் சமக்ராத நமः ஓம் ன்யக்ரோதாத நமः ஓம் துஷ்டநிகிரகாத நமः ஓம் ரவிவம்ச சமுத்பூதாத நமः ஓம் ராഘவாத நமः ஓம் பரதாக்ரதாத நமः ஓம் கௌசல்யாதனதாத நமः ஓம் ராமாத நமः ஓம் விஸ்வாமித்ரபிரியங்கராத நமः ஓம் தாடகாரதே நமः ஓம் சுபாஹுக்னாத நமः ஓம் பலாதிபலமந்திரபதே நமः ஓம் அகல்யாசாபவிச்சேதனே நமः ஓம் பிரவிஷ்டதனகாலராத நமः ஓம் ஸ்வயம் வரசபாசம்ஸ்தார நமः ஓம் ஈசடாபப்ரபஜனாய நமः ஓம் ஜானகீபரநேத்ர நமः ஓம் ஜனகாதீச சம்ஸ்துதார நமः ஓம் ஜபதக்னிதனூதாரரோத்ர நமः ஓம் அஜோத்யாரிவாக்ரண்ய நமः ஓம் பித்ருவாக்கியபிரதிபலாய நமः ஓம் தியக்தராஜ்யாய நமः ஓம் சலக்ஷ்மணாய நமः ஓம் சசீதாய நமः ஓம் சித்திரகூட்டஸ்தாய நமः ஓம் பரதாஹிதராஜ்யகார நமः ஓம் காகதர்ப்பபிரார்த்தன நமः ஓம் தண்டகாரண்யவாசகார நமः பஞ்சவட்டி விகாரட நமः ஓம் ஸ்வதர்ம பரிகோஷகார நமः ஓம் விராரக்ன நமः ஓம் அகஸ்திய முக்கியமுனிசம்மாரிதார நமः ஓம் பும்சே நமः ஓம் இந்திரஜாபதராட நமः ஓம் கட்கதராட நமः ஓம் அக்ஷயசாரகார நமः ஓம் கராந்தகார நமः ஓம் தூஷணாரட நமः திரிசீரஸ்கரபவே நமः ஓம் ரிஷார நமः ஓம் சூர்பணகாநாசாச்சேத்ர நமः ஓம் வல்கலதாரகார நமः ஓம் ஜடாவதே நமः ஓம் பட்டசாலாஸ்தார நமः ஓம் ஆரீச்சபலமர்தகார நமः ஓம் பக்ஷிராத்கிருதசம்வாராட நமः ஓம் ரவிதேஜசே நமः ஓம் மகாபலாட நமः ஓம் சபர்யாநீதபலபுஜாய நமः ஓம் அனுமத்பரிதோஷிதார நமः ஓம் சுக்ரீவாபரதார நமः ஓம் दैत्यकावक्षेपणपासुराय नमः ओम सप्तसारसमुच्चयत्रे नमः ओम वालिकृते नमः ओम कपिसंवृताय नमः ओम वायुसूरकृताः सेवाय नमः ओम त्यक्तपम्पाय नमः ओम कुशासनाय नमः ओम उदन्वतीरकाय नमः ओम सूराय नमः ओम विभीषणवरप्रदाय नमः ओम शैतकृताय नमः ओम दैत्यग्रे नमः ओम प्राप्तालंकार नमः ओम अलंकारपते नमः ओम अधिकारसरश्चैत्रे नमः ओम कुंभकर्ण विभेदनाय नमः ओम दशकण्ठशिरोध्वंसनाय नमः ओम जाम्बवत्प्रमुखावृताय नमः ओम जानकीसाय नमः ओम सुराध्यक्षाय नमः ओम साकेतेसाय नमः ओम पुरातनाय नमः ओम पुण्यश्लोकाय नमः ओम वेदवेद्याय नमः ओम स्वामितीर्थनिवासकाय नमः ओम लक्ष्मीसरकेललोलाय नमः ओम लक्ष्मीसाय नमः ओम लोकरक्षकाय नमः ओम देवकी गर्भसम्भूताय नमः ओम यशोदेक्षणलारिताय नमः वसुदेवकृतस्तोत्राय नमः ओम नन्दगोपमनोहराय नमः ओम चतुर्भुजाय नमः ओम कोमलांगाय नमः ओम गदापते नमः ओम नीलकुन्तलाय नमः पूतना प्राणसम्मत्रे नमः ओम तृणावर्तविनाशनाय नमः ओम गर्गारोपितरामाङ्काय नमः ओम वासुदेवाय नमः ओम अदोक्षराय नमः
ఓం గోపికాస్తన్యపాదాయ నమః ఓం బలభద్రారుడాయ నమః ఓం అచ్యుతాయ నమః ఓం వయ్యాఘ్రనగభూషాయ నమః వత్సజటాయ నమః ఓం వత్సవర్ధనాయ నమః ఓం క్షీరసారాయ నమః ఓం దధిభాండప్రమర్దనాయ నమః నవనీతాభద్రాయ నమః ఓం నీలనీలదభాసురాయ నమః ఓం ఆబీరతుష్టదౌర్జన్యాయ నమః నీలబద్ధనిబంధనాయ నమః ఓం ఆర్ద్రదర్శన విశ్వాస్యాయ నమః ఉలూకల నిబంధనాయ నమః నళకూపరసాపాంతాయ నమః ఓం గోధూళీచురితాంగాయ నమః ఓం గోసంగరక్షకాయ నమః ఓం శ్రీసార నమః ఓం బృందారణ్యనివాసకాయ నమః ఓం వత్సాంతకాయ నమః ఓం భగద్వేషణాయ నమః ఓం దైత్యాంబరమాజలాయ నమః ఓం మహాజగరచండాగ్రనే నమః ఓం సకట ప్రాణకండకాయ నమః ఓం ఇంద్రసేవ్యాయ నమః ఓం పుణ్యకాత్రాయ నమః ఓం కరచితాయ నమః ఓం చండదితితాయ నమః ఓం తాళపక్వపలాసనాయ నమః ఓం కాళీయ పఠిదర్పగ్రాయ నమః ఓం నాగపత్రీ స్తుతిప్రీతాయ నమః ఓం ప్రళంబాసుర ఖండనాయ నమః ఓం దావాగ్ని బలసంహారణాయ నమః ఓం బలహారిణాయ నమః ఓం గదాగ్రధాయ నమః ఓం గోపాంగనాచేలచోరాయ నమః ఓం పాహతో లీలా విశారదాయ నమః ఓం వంశకార ప్రవీణాయ నమః ఓం గోపయస్తాంబుజార్చితాయ నమః ఓం మునిపత్యాహృతాహారాయ నమః ఓం మునిశ్రేష్ఠాయ నమః ఓం మునిప్రియాయ నమః ఓం గోవర్ధనాద్రి సందర్ద్రాయ నమః ఓం సంకరందన తమోపకాయ నమః సదుద్యాన విలాసాయ నమః ఓం రాస క్రీడాపరాయణాయ నమః వరుణాభ్యర్చితాయ నమః ఓం గోపీ ప్రార్థితాయ నమః పురుషోత్తమాయ నమః ఓం అక్రూరస్ఫురి సంప్రీతాయ నమః ఓం కుబ్జారవరధారకాయ నమః ఓం ముష్టికోర ప్రహారిణాయ నమః చాణూరోధరధారణాయ నమః ఓం మల్లయుద్ధాగ్రగణ్యాయ నమః ఓం పితృబంధనమోచకాయ నమః ఓం అద్దమాతంగ పద్యాస్త్యాయ నమః ఓం కంసగ్రీవా నిగనందనాయ నమః ఓం ఉగ్రసేన ప్రతిష్టాద్రాయ నమః ఓం రత్నసింహాసనస్థితాయ నమః ఓం కాలనేమగలద్వేషణాయ నమః ఓం మూచుకుందవరప్రధాయ నమః సాల్వసేవిత దుర్దర్శయ రాజస్పై నివారణాయ నమః ఓ రుక్మీగర్వాభారణాయ నమః ఓ రుక్మిణీ నయనోత్సవాయ నమః ఓం మృద్యుమ్న జనకాయ నమః ఓం కామినే నమః ఓం మృద్యుమ్న నమః ఓం ద్వారకాధిపాయ నమః ఓం అన్యాత్రాయ నమః ఓం మహామాతాయ నమః ఓం జాంబవత్కృత సంగరాయ నమః ఓం జాంబూనదాంబరధరాయ నమః ఓం గమ్యాయ నమః ఓం జాంబవతి విభవే నమః ఓం కాళిందే ప్రతితారామకేళరే నమః ఓం కుంజావతంసగాఢ నమః ఓం అందార సుభనోభాస్వరే నమః ఓం సచీటాభీష్టరారకాయ నమః ఓం సత్రాజన్మానసోల్లాసనాయ నమః ఓం సత్యాధారణాయ నమః ఓం శుభాభగాఢ నమః ఓం శతతన్మకరాయ నమః ఓం సిద్ధాయ నమః ఓం పాండవ ప్రియకోత్సవాయ నమః ఓం భద్రప్రియాయ నమః ఓం సుభద్రాభరాత్రాయ నమః ఓం నగ్నచితి విభవే నమః ఓం కిరీటకుండలధరాయ నమః ఓం కల్పపల్లవలాలితాయ నమః ఓం వైష్పే ప్రళయభాషావతాయ నమః ఓం మిత్రవిందారిపాద నమః ఓం అభజాజ నమః ఓం స్వమూర్తికేళ సంప్రీతాయ నమః ఓం లక్ష్మణోధారమానసాయ నమః ఓం ప్రాజ్యోతిషారిపధ్వంసనే నమః ఓం తత్సైన్యాంతకరాయ నమః ఓం అమృతాయ నమః ఓం భూరిస్తుతాయ నమః ఓం భూరిభోగాయ నమః ఓం భూషణాంబరసంయుతాయ నమః ఓం బహురామాకృతాక్లాదాయ నమః ఓం గంధమాల్యాలలేపనాయ నమః ఓం నారదాధృష్టచరితాయ నమః ఓం దేవేశాయ నమః ఓం విశ్వరాజాయ నమః ఓం గురవే నమః ఓం బాణభాగవితారాయ నమః ఓం తాపజ్వర వినాశకాయ నమః ఓం షోత్తరక్షేత్రే నమః ఓం అవ్యక్తాయ నమః ఓం శివవాక్తుష్టమానసాయ నమః ఓం మహేశజ్వర సంస్తుత్యాయ నమః ఓం సీతజ్వరవరాంతకాయ నమః ఓం దిగరాజోద్ధారకాయ నమః ఓం పౌండ్రకాధిపతోద్యరాయ నమః ఓం వివితారిచలోద్విగ్రహ బ్రాహ్మణేషు ధ్వజాపరాయ నమః ఓం జరాసంధబలద్వేషిణే నమః ఓం కేశీదైత్యభయంకరాయ నమః ఓం చక్రిణే నమః ఓం చైధ్యాంతకాయ నమః ఓం సభ్యాయ నమః ఓం రాజబంధ విమోచకాయ నమః ఓం రాజసూయకవిర్భోక్త్రాయ నమః ఓం స్నిగ్ధాంగాయ నమః శుభలక్షణాయ నమః ఓం దానావక్షణ సంప్రీతాయ నమః ఓం కుచేలాభీష్టరారకాయ నమః
ओम सत्पादिगुण गंभीराय नमः ओम द्रौपदी बालरक्षकाय नमः ओम भीष्मद्याय नमः ओम भक्तभस्ताय नमः ओम भीमपूज्याय नमः ओम दजारिधराय नमः ओम दन्तवक्त्रशिरस्ताय नमः ओम कृष्णाय नमः ओम कृष्णासकाय नमः ओम स्वराय नमः ओम वैदगन्ते प्रमोदनाय नमः ओम बर्हि बर्ह विभूषणाय नमः ओम पार्थ कौरव संधानकारिणे नमः ओम दुःशासनान्तकारिणे नमः ओम बुद्धाय नमः ओम विशुद्धाय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम कृतिहिंसा विनन्दकाय नमः ओम त्रिपुरस्त्री मानभङ्गाय नमः ओम सर्वशास्त्र विशारदाय नमः ओम निर्विकाराय नमः ओम निर्ममाय नमः ओम निराभासाय नमः ओम निरामजाय नमः ओम जगन्मोहकधर्मिणे नमः ओम दिग्वस्त्राय नमः ओम दिक्पदेश्वराय नमः ओम कल्गिराय नमः ओम लेचपरात्राय नमः ओम दुष्टनिग्रहकारकाय नमः ओम धर्मप्रतिष्ठाकारिणे नमः ओम चातुर्वर्ण्य विभागकृताय नमः ओम युगान्तकाय नमः ओम युगाकरान्ताय नमः ओम युगकृताय नमः ओम युगभासकाय नमः ओम कामाराय नमः ओम कामकारिणे नमः ओम निष्कामाय नमः ओम कामितार्थराय नमः ओम सवितुर्वरेण्याय भर्गसे नमः ओम साग्निणे नमः ओम वैकुण्ठमन्दिराय नमः ओम हयग्रीवाय नमः ओम कैटभाराय नमः ओम ग्राहग्राय नमः ओम गजरक्षकाय नमः ओम सर्वसंशयविचेत्राय नमः ओम सर्वभक्तसमुत्सुकाय नमः ओम कपर्दिने नमः ओम कामकारिणे नमः ओम कलादे नमः ओम काष्ठादे नमः ओम स्मृताय नमः ओम धृताय नमः ओम अनाथरे नमः ओम अप्रमेयुजसे नमः ओम प्रदानाय नमः ओम सनिरूपकाय नमः निर्लेपाय नमः ओम निष्पृगाय नमः ओम असंकाय नमः ओम निर्भराय नमः नीतिपारकाय नमः ओम निष्प्रेक्ष्याय नमः ओम निष्क्रियाय नमः ओम शान्ताय नमः ओम निष्प्रपञ्चाय नमः ओम निधाय नमः ओम नदाय नमः ओम कर्मिणे नमः ओम अकर्मिणे नमः ओम विकर्मिणे नमः ओम कर्मेप्सवे नमः ओम कर्म भावनाय नमः ओम कर्माङ्गाय नमः ओम गर्भविन्यासाय नमः ओम महाकर्मणे नमः ओम महाव्रतिने नमः ओम गर्भभुजाय नमः ओम कर्मफलदाय नमः ओम कर्मेशाय नमः ओम कर्मनिग्रहाय नमः ओम नराय नमः ओम नारायणाय नमः ओम दान्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम कामदाय नमः ओम सुजाताय नमः ओम तत्राय नमः ओम जत्राय नमः ओम अक्षमालावताय नमः ओम गन्ध्राय नमः ओम नेत्राय नमः ओम लजाय नमः ओम गताय नमः ओम शिष्टाय नमः ओम द्रष्टाय नमः ओम रिबुद्वाष्टाय नमः ओम रोष्टाय नमः ओम वैष्टाय नमः ओम महानटाय नमः ओम रौद्राय नमः ओम बौद्राय नमः ओम महाजोद्राय नमः ओम श्रद्धावताय नमः ओम सत्यधिये नमः ओम सुभाय नमः ओम मन्त्रिणे नमः ओम मन्त्राय नमः ओम मन्त्रगम्याय नमः ओम मन्त्रहृते नमः ओम परमन्त्रहृते नमः ओम मन्त्रभृते नमः ओम मन्त्रपरधाय नमः ओम मन्त्रेशाय नमः ओम मन्त्रविग्रहाय नमः मंत्रांगाय नमः ओम मंत्रविन्यासाय नमः ओम महामन्त्राय नमः ओम महाक्रमाय नमः ओम स्थिरधिये नमः ओम स्थिरविज्ञानाय नमः ओम स्थिरप्रज्ञाय नमः ओम स्थिरासनाय नमः ओम स्थिरयोगाय नमः ओम स्थिराधाराय नमः ओम स्थिरमार्गाय नमः ओम स्थिरागमाय नमः ओम निःश्रेयसाय नमः ओम निरीघाय नमः ओम अग्नये नमः ओम निरवध्याय नमः ओम निरञ्जनाय नमः ओम निर्वैराय नमः ओम निरहंकाराय नमः ओम निर्दम्भाय नमः ओम निरसूयकाय नमः ओम अनन्ताय नमः ओम अनंत बाहुरवे नमः ओम अनन्तांगरवे नमः ओम अनन्तादृशे नमः ओम अनंत भक्तराय नमः ओम अनन्तांगाय नमः अनंत रूपाय नमः ओम अनंत कृताय नमः ओम ऊर्ध्वरथासे नमः ओम ऊर्ध्वलिङ्गाय नमः ओम ऊर्ध्वमूर्धने नमः ओम ऊर्ध्वशाखकाय नमः ओम ऊर्ध्वाय नमः ओम ऊर्ध्वाधरक्षिणे नमः ऊर्ध्वज्वालाय नमः ओम निराकुलाय नमः ओम बीजाय नमः ओम बीजप्रदाय नमः ओम नित्याय नमः ओम निधाराय नमः ओम निष्कृताय नमः ओम कृतिनाय नमः ओम महताय नमः ओम मणियसाय नमः ओम गरमणाय नमः ओम सुषमाय नमः ओम चित्रमालिकाय नमः ओम नभस्पृशाय नमः ओम नभसोज्योतिषे नमः
ఓం నభస్పతే నమః ఓం నిన్నభసే నమః ఓం నభసే నమః ఓం అభవే నమః ఓం విభవే నమః ప్రభవే నమః ఓం సంభవే నమః ఓం అఖియసే నమః ఓం భూర్భవగృధరే నమః ఓం మహానందాయ నమః ఓం మహాసూరాయ నమః ఓం మహోరాజే నమః ఓం మహోత్సవాయ నమః ఓం మహాక్రోధాయ నమః ఓం మహాజ్వాలాయ నమః ఓం మహాశాంతాయ నమః ఓం మహాగుణాయ నమః ఓం సత్యవ్రతాయ నమః ఓం సత్యపరాయ నమః ఓం సత్యసంధాయ నమః ఓం సదాంగరాయ నమః ఓం సత్యసార నమః ఓం సత్యసంకల్పాయ నమః ఓం సత్యచారిత్రలక్షణాయ నమః ఓం అంతశ్చరాయ నమః ఓం అంతరాత్మనే నమః ఓం పరమాత్మనే నమః ఓం చిదాత్మకాయ నమః ఓం రోచరాయ నమః ఓం రోచపరాయ నమః ఓం సాక్షిణే నమః ఓం సౌరరాయ నమః ఓం జనార్దనాయ నమః ఓం ముకుందాయ నమః ఓం నందనిష్పత్తాయ నమః ఓం స్వర్ణభిందవే నమః ఓం పురందరాయ నమః ఓం అరిందమాయ నమః ఓం సుమందాయ నమః ఓం కుందమందారహాసవతే నమః ఓం చందనారూఢాయ చండాంగాయ నమః ఓం ఆనందినే నమః ఓం నందనందనాయ నమః ఓం అనసూయానందనాయ నమః ఓం అత్రినేత్రానందాయ నమః ఓం సునందవతే నమః ఓం శంకవతే నమః ఓం పంకజకరాయ నమః ఓం కుంకుమాంగాయ నమః ఓం జరాంకుశాయ నమః ఓం అంబోజమకరందాఢ్యాయ నమః ఓం నిష్పంకాయ నమః ఓం అగరుపంకిలాయ నమః ఓం ఇంద్రాయ నమః ఓం చంద్రరథాయ నమః ఓం చంద్రాయ నమః ఓం అతిచంద్రాయ నమః ఓం చంద్రభాసకాయ నమః ఓం ఉపేంద్రాయ నమః ఓం ఇంద్రరాజాయ నమః ఓం భాగేంద్రాయ నమః ఓం చంద్రలోచనాయ నమః ఓం ప్రతీచే నమః ఓం పరాచే నమః ఓం పరస్మైధామ్నే నమః ఓం పరమార్థాయ నమః ఓం పరాత్తరాయ నమః ఓం అపారవాచే నమః ఓం పారగామినే నమః ఓం పారాపరాయ నమః ఓం పరాపరాయ నమః ఓం సహస్పరాయ నమః ఓం అర్థదాత్రాయ నమః ఓం సగనాయ నమః ఓం సాహసనే నమః ఓం జీనే నమః ఓం తేజస్పరాయ నమః ఓం వాయువిసిగినే నమః ఓం తపస్పరాయ నమః ఓం తపసోత్తమాయ నమః ఓం ఐశ్వర్యోద్భూతగిరిదే నమః ఓం భూతరే నమః ఐశ్వర్యాంగకలాబోధే నమః ఓం అంబోధిసాధినే నమః ఓం భగవతే నమః ఓం సర్వజ్ఞాన నమః ఓం సామపారకాయ నమః ఓం ఆయోగినే నమః ఓం మహాధీరాయ నమః మహాభోగినే నమః ఓం మహాప్రభవే నమః ఓం మహావీరాయ నమః ఓం మహాతుష్టరే నమః ఓం మహాపుష్టరే నమః ఓం మహాగుణాయ నమః ఓం మహాదేవాయ నమః ఓం మహాభగవే నమః ఓం మహాధర్మాయ నమః ఓం మహేశ్వరాయ నమః ఓం సమీపకాయ నమః ఓం దూరగామినే నమః ఓం స్వర్గమార్గనిరగణాయ నమః ఓం నగాయ నమః ఓం నగధరాయ నమః ఓం నాగాయ నమః ఓం నగేశాయ నమః ఓం నాగపాలకాయ నమః ఓం హిరణ్మయాయ నమః ఓం స్వర్ణరేతసే నమః ఓం హిరణ్యార్చిషే నమః ఓం హిరణ్యదాయ నమః ఓం గుణగణ్యాయ నమః ఓం శరణ్యాయ నమః ఓం పుణ్యకీర్తనే నమః ఓం పురాణగాయ నమః ఓం జన్యభృతాయ నమః ఓం జన్యసన్నద్ధాయ నమః ఓం దివ్య పంచాజూతాయ నమః ఓం వసితాయ నమః ఓం దౌర్జన్యభంగాయ నమః ఓం పర్జన్యాయ నమః ఓం సౌజన్యనిలజాయ నమః ఓం అలజాయ నమః ఓం జలాంతరాంతకాయ నమః ఓం భస్మదైత్యనాశనే నమః ఓం ఆమనసే నమః ఓం శ్రేష్ఠాయ నమః ఓం సరవిష్టాయ నమః ఓం ద్రాగిష్టాయ నమః ఓం గరిష్టాయ నమః ఓం గరుడధ్వజాయ నమః ఓం జ్యేష్ఠాయ నమః ఓం దడిష్టాయ నమః ఓం వరిష్టాయ నమః ఓం ద్రాగీయసే నమః ఓం ప్రణవాయ నమః ఓం ఫణినే నమః ఓం సంప్రదాయకరాయ నమః ఓం స్వామినే నమః ఓం సురేశాయ నమః ఓం మాధవాయ నమః ఓం మాధవే నమః ఓం నిర్నిమేషాయ నమః ఓం విదతే నమః ఓం వేదసే నమః ఓం బలవతే నమః ఓం జీవనాయ నమః ఓం బలినే నమః ఓం స్మత్రే నమః ఓం శ్రోత్రే నమః ఓం విగత్రే నమః ఓం ధ్యాత్రే నమః ఓం నేత్రే నమః ఓం సమాజ నమః ఓం అసమాజ నమః ఓం హోత్రే నమః ఓం పోత్రే నమః
ओम महावक्त्रे नमः ओम रन्त्रे नमः ओम मन्त्रे नमः ओम कलान्तकाय नमः ओम दात्रे नमः ओम गिराहहित्रे नमः ओम मात्रे नमः ओम नियन्त्रे नमः ओम अनंत वैभवाय नमः ओम गोत्रे नमः ओम गोपयित्रे नमः ओम मन्त्रे नमः ओम धर्मजागरित्रे नमः ओम धवाय नमः ओम गत्रे नमः ओम क्षेत्रगदाय नमः ओम क्षेत्रप्रदाय नमः ओम क्षेत्रज्ञान नमः ओम आत्मविनय नमः ओम क्षेत्रिणे नमः ओम क्षेत्रगदाय नमः ओम क्षेत्रप्रियाय नमः ओम क्षेमकराय नमः ओम मरुते नमः ओम भक्तिप्रदाय नमः ओम मुक्तिदायिने नमः ओम शक्तिदाय नमः ओम युक्तिदायकाय नमः ओम शक्तिदे नमः ओम मुक्तिसरक्षिणे नमः ओम सूक्तरे नमः ओम अमनाय सूक्तिकाय नमः ओम धनञ्जयाय नमः ओम धनाध्यक्षाय नमः ओम धनिकाय नमः ओम धनदाधिपाय नमः ओम महाधनाय नमः ओम महामानिने नमः ओम दुर्योधनविमानिताय नमः ओम रत्नाकराय नमः ओम रत्नरोषजाय नमः ओम रत्नगर्भाष्टदाय नमः ओम सूचदाय नमः ओम रत्नसारिधाय नमः ओम मौलिरत्नभासाय नमः ओम रत्नकङ्कणाय नमः ओम अंतर्लक्षाय नमः ओम अंतरभ्यासनाय नमः ओम अंतर्ज्ञानाय नमः ओम चितासनाय नमः ओम अंतरंगाय नमः ओम दजावताय नमः ओम अंतर्मादाय नमः ओम महान्नवाय नमः ओम सरसाय नमः ओम सिद्धरसिकाय नमः ओम सिद्धाय नमः ओम साध्याय नमः ओम सरागताय नमः ओम आयुप्रदाय नमः ओम आयुष्पदाय नमः ओम अर्चिष्पदाय नमः ओम ओषधिपदाय नमः ओम अष्टश्रीये नमः ओम अष्टभागाय नमः ओम अष्टककुव्याप्त यशसे नमः ओम रजने नमः ओम अष्टापराय नमः ओम सुवर्णाभाय नमः ओम अष्टमूर्तये नमः ओम त्रिमूर्तिमते नमः ओम अस्वप्नाय नमः ओम स्वप्नगाय नमः ओम स्वप्नाय नमः ओम सुस्वप्नफलधारकाय नमः ओम दुःस्वप्नध्वंसकाय नमः ओम दुस्तनिमित्ताय नमः ओम शिवङ्कराय नमः ओम सुवर्णवर्णाय नमः ओम सम्भाव्याय नमः ओम अन्निताय नमः ओम अन्नसमुखाय नमः ओम सुवर्णमुखरीतिरसिवध्यात पराम्बुदाय नमः ओम दाक्षायणीभचस्तुष्टाय नमः ओम दुर्वासो दृष्टिगोचराय नमः ओम अम्बरीषव्रतप्रीताय नमः ओम महाकृतिविभञ्जनाय नमः ओम आभिचारकध्वंसनाय नमः ओम कालसर्पभयान्तकाय नमः ओम सुदर्शनाय नमः ओम कालमेघश्यामाय नमः श्रीमन्त्रभाविताय नमः ओम हेमाम्बुजसरस्राजने नमः ओम श्रीमनोभाविताय नमः श्रीप्रदत्ताम्बुजशकुने नमः ओम श्रीकेलरे नमः ओम श्रीनिधरे नमः ओम भवाय नमः ओम श्रीप्रदाय नमः ओम वामनाय नमः ओम लक्ष्मीनारकाय नमः ओम चतुर्भुजाय नमः ओम संतताय नमः ओम तर्पिताय नमः ओम तीर्थस्वातृसौख्यप्रदर्शकाय नमः ओम अगस्त्यसूर्यमत्राय नमः ओम दर्शिता व्यक्तभावनाय नमः कपिलार्चिताय नमः ओम कपिलवताय नमः सुस्नाताकविपाटनाय नमः ओम ऋषाकवताय नमः ओम कविस्वामी मनों तस्तरविग्रहाय नमः ओम मन्निप्रियाय नमः ओम अर्थसम्भाव्याय नमः ओम जनलोकविदारकाय नमः ओम मन्निप्रभाय नमः ओम मन्नितेजसे नमः ओम शुभाभीष्टप्रदाय नमः ओम यमिने नमः ओम वरुणक्षेत्रनिलजाय नमः ओम अरुणाय नमः ओम वारणाचिताय नमः वायुस्थानकृताभासाय नमः ओम वायुगाय नमः यमान्तकाय नमः अभिजननाय नमः ओम यमलोकनिवारणाय नमः ओम यमिनामकरगण्याय नमः ओम संयमिने नमः ओम यमभाविताय नमः ओम इन्द्रोध्यानसमीपस्थाय नमः ओम इन्द्रदिग्विजयाय नमः ओम प्रभवे नमः ओम यक्षराक्षरसेवासाय नमः ओम अक्षयृतिकोसकृताय नमः ओम स्वामितीर्थकृतावासाय नमः ओम स्वामिध्येयाय नमः ओम अदोक्षराय नमः ओम वरागाद्यष्ट तीर्थाभिसेविताङ्घ्रिसरोरगाय नमः ओम पाण्डुतीर्थाभिषिक्ताङ्गाय नमः
युधिष्ठिर वरप्रदाय नमः ओम भीमांतकरणारूढाय नमः ओम श्वेतवाहन सख्यवराय नमः ओम नकुलाभरदाय नमः ओम माद्रीसहदेवाभिवन्दिताय नमः ओम कृष्णासापदसन्दात्राय नमः ओम कुन्तेस्तुतिरताय नमः ओम दमिनाय नमः ओम नारदादिमुनिस्तुत्याय नमः ओम नित्यकर्मपराय नमः ओम दर्शिता व्यक्तरूपाय नमः ओम वीणानाद प्रमोदिताय नमः ओम षट्कोटितीर्थचर्यावताय नमः ओम देवतीर्थकृताष्टमाय नमः ओम बिल्वामलजलस्नाय नमः ओम सरस्वत्यम्बुसेविताय नमः ओम तुम्बुरोदक संस्पर्श जन चित्तनमोपकाय नमः ओम मत्स्यवामनकूर्मादितीर्थराजाय नमः ओम पुराणमृताय नमः ओम चक्रध्येरपराम्बुदाय नमः शङ्खपूजितपादुकाय नमः ओम रामतीर्थविहारिणे नमः ओम बलभद्रप्रतिष्ठिताय नमः ओम जामरज्ञसरस्तीर्थजलसेचरतपिताय नमः ओम पापापहारिकीलाल सुष्टारागविनाशनाय नमः ओम नभो गंगाभिषिक्ताय नमः ओम नागतीर्थाभिषेकवताय नमः ओम कुमारधारातीर्थस्थाय नमः ओम वटुवेशाय नमः सुवेखलाय नमः ओम वृद्धस्य सुकुमारत्वप्रदाय नमः ओम सौन्दरवताय नमः ओम सुखिनाय नमः ओम प्रियंवराय नमः ओम कुक्षराय नमः ओम इक्ष्वाकुकुलनन्दनाय नमः ओम नीलकोक्षीरदाराभुवे नमः ओम वराहाचरनारकाय नमः ओम भरद्वारप्रतिष्ठावताय नमः ओम बृहस्पतिविभाविताय नमः ओम अंजनाकृतपूजावताय नमः ओम आञ्जनेयकरार्चिताय नमः ओम अंजनाद्रिनिवासाय नमः ओम मुञ्जकेशाय नमः ओम पुरन्दराय नमः किन्नरद्वय सम्बन्धिवन्द मोक्षप्रदायकाय नमः ओम वैकारसमकारम्बाय नमः ओम ऋषज्ञाय नमः ओम ऋषाचलाय नमः ओम ऋषकारप्रभेत्राय नमः ओम क्रीडनाचारसम्भ्रमाय नमः ओम संवत्सलेय विन्यस्तराज्याय नमः ओम नारायणप्रियाय नमः ओम दुर्मेधभञ्जकाय नमः ओम प्राज्ञाय नमः ओम ब्रह्मोत्सवमोत्सुकाय नमः ओम भद्रासुरशिरश्चेत्रिणे नमः ओम भद्रक्षेत्रिणे नमः ओम सुभद्रपते नमः ओम मृगजाक्षीणसन्नाकाय नमः ओम शङ्कराजन्यतुष्टिदाय नमः ओम स्थानुस्ताय नमः ओम वैरतेराङ्गभाविताय नमः ओम शरीरपते नमः ओम भोगेन्द्रभोग संस्थानाय नमः ओम ब्रह्मादिगणसेविताय नमः ओम सहस्रार्कचताभास्पद्विमानां तस्थिताय नमः ओम गुणिदाय नमः ओम विश्वक्सेनकृतस्तोत्राय नमः ओम सनन्दरपरिव्रताय नमः ओम जाह्नव्याधिदधिसेव्याय नमः ओम सुरेशाद्यभिवन्दिताय नमः ओम सुराङ्गनानृत्यपराय नमः ओम गन्धर्वोद्गादनप्रियाय नमः ओम राकेन्दुसङ्कासनकाय नमः ओम कोमलाङ्घ्रिसरोरकाय नमः ओम कच्छपप्रवताय नमः ओम कुन्दकुल्पकाय नमः ओम स्वच्छकूर्पराय नमः ओम मेधुरस्पन्नवस्त्राढ्यघटितशस्त मेघलाय नमः ओम प्रोल्लसचुरिकाभास्पत्कटितशाय नमः ओम सुभङ्कराय नमः ओम अनन्तपद्मरस्ताननाभराय नमः ओम मौक्तिकमालिकाय नमः ओम मन्दारचाम्बेरमालिनाय नमः ओम रत्नावरणसंवृताय नमः ओम लम्बयज्ञोपवीतनाय नमः ओम चन्द्रश्रीकण्डलेपवताय नमः ओम वरदाय नमः ओम अभरदाय नमः ओम चक्रिणाय नमः ओम शङ्खिनाय नमः ओम कौस्तुभदीप्तिपदाय नमः ओम श्रीवत्साङ्कितवक्षस्काराय नमः ओम लक्ष्मीसंसृतहृतटाय नमः ओम नीलोत्पलनिभाकाराय नमः ओम शोणाम्बरसमाननाय नमः ओम कोटिमन्मथलावण्याय नमः ओम चन्द्रिकास्फीतपूरिताय नमः ओम स्वदा स्वच्छोद्रपुण्ड्राय नमः ओम कस्तूरी तिलकांचिताय नमः ओम मुण्डरीकेक्षणाय नमः ओम स्वच्छाय नमः ओम मौलिशोभाविराजिताय नमः ओम पद्मस्ताय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम सोममण्डलकाय नमः ओम भूताय नमः ओम अन्निमण्डलकाय नमः ओम सूर्याय नमः ओम सूर्यमण्डलसंस्थिताय नमः ओम श्रीपदये नमः ओम भूमितानने नमः ओम विमलाद्यभिसंवृताय नमः ओम जगत्कुटुम्बचरित्राय नमः
ओम रक्षकार नमः ओम कामितप्रदाय नमः ओम अवस्थात्रयरन्त्र नमः ओम विस्पतेन स्वरूपवताय नमः ओम न्यप्तदाय नमः ओम ज्ञेताय नमः ओम ज्ञानगम्याय नमः ओम ज्ञानातीताय नमः ओम सुराधिकार नमः ओम ब्रह्माण्डान्तर्बहिर्व्याप्ताय नमः ओम वेंकटाद्रिगदाधराय नमः ओम श्री अलल्मेलंगा समेत श्री श्रीनिवास परब्रह्मणे नमः ओम श्री लक्ष्मी वेंकटेशार्पणमस्तु ओम श्री नमः ओम लोकदाद्रे नमः ओम ब्रह्ममात्रे नमः ओम पद्मनेत्राय नमः ओम पद्ममुखे नमः ओम प्रसन्नमुखपद्माय नमः ओम पद्मकान्ते नमः ओम बिल्ववनस्ताय नमः ओम विष्णुपत्रे नमः ओम विचित्रक्षोभरारण्ये नमः ओम पृथुसुरोण्ये नमः ओम पक्वबिल्वफलाभेनदुङ्गस्तन्ने नमः ओम सुरक्त पद्मपत्रापकरपादतलारे नमः ओम सुबारे नमः ओम स्वरत्नाङ्गरगैरूरकाञ्चेनोपरशोभितारे नमः ओम यक्षकर्दमसंलिप्त सर्वाङ्गारे नमः ओम कटकोज्ज्वलारे नमः ओम माङ्गल्याभरणैश्चित्रे मुक्तारे विभूषितारे नमः ओम ताटङ्गैरवतं चैश्च शोभमानमुकाम्बुदारे नमः ओम पद्महस्तारे नमः ओम हरिवल्लभारे नमः ओम ऋग्गजसामरूपारे नमः ओम विद्यारे नमः ओम अब्धिरारे नमः ओम श्री महालक्ष्मे नमः ओम श्री पद्मावत्ये नमः ओम श्रीं श्रीं श्रीयै नमः ओम चरणं पवित्रं विदधं पुराणं येन भूतस्तरति दुष्कृतानि तेन पवित्रेण शुद्धेन भूताः अतिपापान्नमराधिन्तरेम लोकस्य द्वारमर्चिमत्पवित्रम् ज्योतिष्वभ्राजमानं महस्पति अमृतस्य धारा बहुधा दोहमानं चरणन्नो लोके सुधिरां तरतु तद्विष्णोः परमं पदं सदा आपस्सन्ति सूरराः दिवि इव चक्षुरा ततं तद्विप्रासो विपन्यवो जागृवां सस्समिन्धते विष्णोर्यत्पारमं पदं हर्याप्य अनन्तरार सर्वस्तोमोतिधात्रमुत्तममद्भवति सर्वस्याप्ति सर्वस्य जित्यै सर्वमेव तेन आपनोति सर्वं जगति हरिः ओम स्वामिनः स्वस्ति मन्त्राः सत्या सबला सन्तिर्भवन्तो महान्तो न गृह्णन्तु अस्ति देवदेवस्य स्थिरतखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य श्रियपते पुरुषोत्तमस्य श्रीभूमिनीला पद्मावतीरमेध श्री श्रीनिवास स्वामिनः नित्यं पूर्णाराधनं पूजातति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो नित्योत्सव पक्षोत्सव मासोत्सव संवत्सरोत्सवाः अहरगरवृद्धाः पूजातति भवन्तो महान्तो न गृह्णन्तो प्रातराराधनाङ्गभूतराष्टोत्र सहस्रनामाहर्चरेण भगवान् सर्वात्मकाः सर्वे जनाः सुखिनो विलसन्तु सकलकल्याणसमृद्धिरस्तु Now